सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैबिनेट के कैलन विस्तार, कुल 43 मंत्री शामिल कैल गेलन, जेकरा में 15 गो कैबिनेट और 28 गो राज्य मंत्री हत। इमे 36 गो मंत्री नया हत, 12 गो पुरान मंत्री अपन इस्तीफा देलन। 14 मंत्री के उम्र 50 बछर से कम है। मंत्रिमंडल में कुल 9 गो महिला मंत्री शामिल कैल गेलन। 7 मंत्री पूर्व के नौकर शाहत। बिहार से आरसीपी सिंह और पशुपति कुमार पारस मंत्री बनावल गेलन। आरसीपी सिंह इस्पात मंत्री और पशुपति कुमार पारस खाद्य संस्करण मंत्री बनावल गेलन। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना मरीज के संख्या 43,733 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में कोरोना से 930 संक्रमित के मौत के भी खबर है। पिछलका 2 दिन से कोरोना संक्रमित के संख्या देश में बढ़ रहा है। देश में 36 करोड़ आदमी के अबले देल गेल है कोरोना के वैक्सीन। डीजल पेट्रोल के बढ़ित दाम के लेके ओकर खिलाफ जगह जगह लोग अलगे अलगे तरीका से प्रदर्शन कलका। रामविलास पासवान के बेटा चिराग पासवान कहलन कि बिहार में जल्दी मध्यावधि चुनाव हो जाए। फिल्मी हीरो दिलीप कुमार के राजकीय सम्मान के साथ देल गेल मुंबई में अंतिम विदाई। हिमाचल प्रदेश के 6 बेर मुख्यमंत्री रहे वाला वीरभद्र सिंह के निधन हो गलक। जम्मू कश्मीर में 4 गो आतंकी के सेना के जवान ढेर कर दिलक। झालावाड़ में एगो बेकाबू डम्फर 5 आदमी के कुचल दिलक। इजराइल दक्षिण कोरिया के देतक कोरोना वैक्सीन। युगांडा में लगावल गेल पूर्ण रूप से 45 दिन ले लॉकडाउन। अमेरिका के कैलिफोर्निया और वाशिंगटन के जंगल में लगल है भीषण आग। म्यांमार में तख्ता पलट के खिलाफ प्रदर्शन जारी है। नैरोबी में पुलिस और पब्लिक के बीच होयल भिड़ंत। बोध गया के कालचक्र मैदान में बीटीएमसी के अस्थायी कार्यालय के निर्माण शुरू कैल गया। गया एयरपोर्ट पर बम होवे के सूचना पर अधिकारी सभे होलन अलर्ट कैलन जांच। ई एक तरह के मॉक ड्रिल है। गया के कोंच प्रखंड के लेवी मांगे वाला नक्सली भीम यादव के पुलिस गिरफ्तार कर ले। ई बच्छर भी पितृपक्ष के मेला के आयोजन न करल जाए। पंडा सभे दिखला नाखुश। पिछलका बच्छर भी पितृपक्ष मेला के आयोजन कोरोना के चलते स्थगित कर देवल गया है। 30.78 लाख रुपया गबन करे वाला आरोपित नाजिर शिव शंकर सिंह के गया के डीएम निलंबित करे के अनुशंसा कैलन है। गया जी में शिक्षक नियोजन में 300 के विरुद्ध 215 शिक्षक के नियोजन कैल गेल। अब आप कुछ खेल के समाचार। कोपा कप में अर्जेंटीना और ब्राजील के बीच हुए फाइनल मुकाबला। यूरो कप में इटली स्पेन के 4-2 से हरा के फाइनल में जगह बना लिया। श्रीलंका के धाकड़ बल्लेबाज एंजेलो मैथ्यूज भारत के खिलाफ सीमित ओवर के सीरीज से हट गया, वो इनका निजी कारण है। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि जहां तहां पानी बरस सका है, ठनका भी ठनक सका है। उत्तर बिहार में सभे नदी में उफान है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर निमन से हाथ धोते और जो उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन का कागे राम राम।